फ्रेंड्स नमस्ते प्रणाम। तो रउआ लोग कैसन बानी? उम्मीद करतानी कि रउआ लोग बहुत अच्छा होखम। तो आई हम सुनावतानी कन्यादान के गीत ह। तो जैसन भी लागी कमेंट में रउआ लोग बताएं, मगर थोड़ा सा भी अच्छा लग जाता तो हमारा सपोर्ट कर लें। तो आई हम रउआ लोग के सुनावतानी। झाला झाला जैसे झलके सूरज के हो जोत, जैसे झलके सूरज के हो जोत, माए दागे लोइया सोना झलके ली सुंदर हो बेटी। बैठल बाड़ी बैठल बाड़ी अम्मा जी के हो जा, माए दागे लोइया सोना झलके ली सुंदर हो बेटी। बैठल बाड़ी चाचा जी के हो जा, बैठल बाड़ी घोड़ावा चढ़ल दूल्हा सुंदर हो दूल्हा, मोरा होला गोरामी हो बहुत, मोरा होला गोरामी हो बहुत। तनिए मोरा होला गोरामी हो बहुत, मोरा होला गोरामी हो बहुत। कैसे के बेनिया डोलाई सुंदर हो दूल्हा, बैठल बानी बैठल बानी पापा जी के हो जा। एतना बचन जाबा सुनाले सुंदर हो दूल्हा, कसी लेहले घोड़ा के हो लगाम, कसी लेहले के लगले पानी हो रुमाल, हाँ के लगले